श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। तत्वादु श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा। श्रीं
ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा। श्रीं ह्रीं
क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुं फट् स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं
वज्र वैरोचनीये हुम हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम हुम फट स्वाहा श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये हुम फट स्वाहा।